मुफ्ती अलाबख्श साहब, रोज़ो चइजे छाखे थो? छा बुख ऐं उञ ते रहण खे रोज़ो चइजे थो? छा इन में जेके इबादतूं आहिनि उहे समूरियूं कयूं वञनि त असांजो रोज़ो एक्सेप्ट थींदो? रोज़ो एक्चुअली आहे छा? तव्हांजो सवाल त ज़बरदस्त आहे, छो त पूरी निजामियत आहे। इन में मां आमतौर ते सम्झाए वञा त रोज़े जा टे क़िस्म थींदा आहिनि, यानी रोज़ेदारनि जा। जी। रोज़ो जी टे क़िस्म, हिकिड़ो हूंदो आहे आम माण्हुनि जो रोज़ो, हिकिड़ो हूंदो आहे ख़ासि माण्हुनि जो रोज़ो, हिकु हूंदो आहे तमामु कामिलीन माण्हुनि जो रोज़ो हूंदो आहे। शरीयत में रोज़ो त खाइण पीअण खे या हक़ खे छॾे ॾियण खे त रोज़ो चइबो आहे, यानी सुबुह जो बाग फुटे खां वठी सिज जे लहण ताईं। हाणे इहो आम माण्हुनि जो रोज़ो आहे। ॿियो ख़ासि माण्हुनि जो इहो आहे त इन टाइम में जिते खाइण पीअण उनजो बंदि आहे, त उते उनजो कूड़ ॻाल्हाइण बि बंदि आहे, यानी कूड़ बि नथा ॻाल्हाइनि, ऐं धोखेबाज़ी फ्रॉड वग़ैरह ऐं जेके शरीयत में नाजाइज़ कम आहिनि उन्हनि खे बि छॾे ॾियनि था। सही। ऐं जेके चङा कम आहिनि, यानी इबादतूं जेके फ़र्ज़ आहिनि उहे बि अदा कनि। यानी रोज़ो बि आहे त उन सां रोज़े सां गॾु रोज़े में नमाज़ जो वक़्तु थी वञे थो त नमाज़ बि पढ़नि था, ऐं जेके ॿिया मामूलात आहिनि इबादात उहे करनि था। त इहो हिकु रोज़ो ख़ासि माण्हुनि जो आहे। टियों माण्हू ख़ासि जंहिंखे पाण तमामु कामिल माण्हुनि जो रोज़ो आहे, उहो आहे जंहिंजो ईअं खणी चऊं त जिथे उनजो हथनि पेरनि जो, ज़ुबान जो, कननि जो रोज़ो आहे, उन सां गॾोगॾु उन्हनि जो ख़्यालात जो बि रोज़ो आहे। यानी उहे पंहिंजे रोज़े जी हालति में गंदा ख़्याल, बुरा ख़्याल उन्हनि खे बि पंहिंजे दिलि में अचणु न ॾींदा आहिनि।